सभे मगहिया भाई बहन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के औरंगाबाद में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और मुख्यमंत्री नीतीश कुमार एक साथे मंच पर उपस्थित रहलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि परिवारवाद राजनीति हाशिया पर पहुंच गलक है, बिहार के पुराना दौर में न जाए दे। राजद के जन विश्वास महारैला आज पटना में आयोजित हो रहा है। एकरा में महागठबंधन के सभे नेता के शामिल होवे के है उम्मीद। लोकसभा लेल भाजपा 195 प्रत्याशी के नाम घोषित कर दिला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एक बेर बनारस से लड़तन चुनाव। 34 को केंद्रीय और राज्य मंत्री के नाम भी लिस्ट में है शामिल। ब्रजेश मेहरोत्रा बनावल गेलन बिहार के मुख्य सचिव। राष्ट्रीय लोकदल एनडीए में कल हो गया शामिल। भारत जोड़ो न्याय यात्रा के 49वां दिन है कि राजस्थान होते मध्य प्रदेश में प्रवेश कैला। वर्ल्ड टूर पर निकलल स्पेनिश महिला के साथे झारखंड के हंसडीहा थाना के कुंजी गांव भी होयल गैंग रेप। चीन से पाकिस्तान जा रहा संदिग्ध सामान के भारत के सुरक्षा एजेंसी पकड़ल। निकारागुआ भारतीय फर्मा के दिलक मान्यता। अमेरिका थिंक टैंक्स कहलक कि भारत में गरीबी दूर करे के उपाय हो रहा है। अमेरिका गाजा में गिरौलक भोजन सामग्री। इंग्लैंड के प्रधानमंत्री सुनक कहलका कि कट्टरपंथी ताकत देश के तोड़ल चाहत। गया जी में 491 आदमी के कोरोना जांच करावल गेल, जेकरा में विधायक बीरेंद्र सिंह सहित 6 आदमी के रिपोर्ट आयल पॉजिटिव। इस सभे के होम क्वारंटीन रहे के देल गेल सलाह। उत्तर कोयल नहर के आस फिर से जग गेल। प्रधानमंत्री एकरा पर अपन बात कहलन। 73,000 आयुष्मान कार्ड एक दिन में बना के गया जिला बिहार में अव्वल रहा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 496 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता खालिक हुसैन परदेशी और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैल का। और अब कुछ खेल के समाचार। पहलका टेस्ट मैच में ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के सामने जीत लेल 369 रन के लक्ष्य रखल है। ऑस्ट्रेलिया तरफ से ग्लेन फिलिप्स झटकलन 5 wicket. Chennai Super Kings IPL लेल शुरू कैलक अभ्यास शिविर। और महिला प्रीमियर लीग में मुंबई बेंगलुरु के हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज फिर से गड़बड़ हो गलक है, बूंदा बूंदी हो रहा है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।